हमर कोरबा के बेटी पुष्पांजलि महंत, जो कुछ दिन पहले मध्य प्रदेश सिंगरौली जिला में वहाँ पढ़ाई लिखाई करत रहिस, वहाँ ओकर परिवार रहत रहिस। अउ यही बीच में अचानक पता चलथे कि एला एक कमरा में एक खिड़की के सहारे में बंद कर दिए गए रहिसे, फांसी लगा के। लेकिन प्रथम दृष्टया वो हत्या के मामला दिखत रहिसे, काबर कि लइका के जो चेहरा रहिसे, ओकर शरीर में जितना दाग रहिसे, पूरा मारपीट के निशान दिखत हे, सर में जो फटे रहिसे, तेकर निशान दिखत हे। अउ लगातार ओकर परिवार ह उहाँ के पुलिस प्रशासन, उहाँ के सरकार करा गुहार लगात रहिसे, लेकिन वहाँ तो न्याय मिले से दूर, उहाँ ओकर बॉडी ला पोस्टमार्टम करे बर भी उहाँ के सरकार, उहाँ के पुलिस प्रशासन अउ उहाँ के अस्पताल प्रबंधन कतरात रहिसे। हमन सोशल मीडिया के माध्यम में देखे हन वीडियो ला कि अस्पताल के गली में, अस्पताल के रोड में बॉडी ह 3 दिन ले पड़े रहिसे, ओला कोई उठाने वाला नहीं रहिसे। वोसे स्थिति में पूरा परिवार वो बॉडी ला लेके हमन कोरबा जिला प्रशासन करा आइसे, कोरबा जिला हमन करा गुहार लगाएन, यहाँ के एसपी साहब ला, यहाँ के विधायक ला, यहाँ के सांसद ला, यहाँ के मुख्यमंत्री के नाम से विभिन्न संगठन, सामाजिक संगठन मन आवेदन निवेदन करिस। कल हमन देखेन पत्राचार के माध्यम से कि जो लइका के संग में हत्या होए हे, ओकर एक भाई ला कोई पकड़े हे, एमा जो हत्यारा हे, पेपर के माध्यम से हमला देखे ले मिलिस। ओमा भारतीय बीएनएस धारा, भारतीय दंड संहिता के तहत ओमा 108 धारा, मतलब ओला आत्महत्या बर उकसाए गे हे, ताकि आत्महत्या करे हे, ये धारा लगा के ओला गिरफ्तारी होए हे, जो सरासर गलत हे। प्रथम दृष्टया वो दिखत हे कि ओकर सर फटे हे, ओकर शरीर में पूरा अर्धनग्न हे अउ पूरा शरीर में जख्म के निशान हे। फोटोग्राफ हमन करा हे, शासन प्रशासन हमन देखाए हन, ओकर बावजूद भी उहाँ के सरकार, उहाँ के पुलिस प्रशासन कुछ न कुछ न मिलीभगत करके ये मामला ला दबाए के प्रयास किए जात हे। ये मा हमला पूरा आशंका हे कि हमर बेटी के साथ में अनाचार होए हे, ओकर बाद ओकर हत्या करके ओला फांसी में लटका दिए गए हे। लेकिन वाह रे सरकार, यहाँ एक तरफ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के बात करथे अउ दूसरे तरफ हत्यारा मन ला कोई कार्रवाई नहीं करत हे। वो मा आज दोषी भी बनाए जात हे, त हमर जो बेटी खत्म होए हे, ओला आत्महत्या खुद करे हे कहत हे। ऐसे दोगला सरकार जो बेटी बहनी मन के पीड़ा ला नहीं समझत हे, ओमन संग होत अत्याचार ला नहीं समझत हे, एकर मैं घोर निंदा करत हूँ। अउ मैं यहाँ के सरकार ला मजिस्ट्रेट जांच अउ सीबीआई जांच के हमन मांग करत हन। यही कार्यक्रम में हमन आज मध्य प्रदेश सरकार के आज एकर हमन पुतला दहन करे बर सकलाए हन। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। वो न्याय दो। न्याय दो, न्याय दो। हत्यारा ला फांसी दो। फांसी दो, फांसी दो। हत्यारा ला फांसी दो। फांसी दो, फांसी दो। पीड़ित परिवार ला न्याय दो। न्याय दो, न्याय दो। पीड़ित परिवार ला न्याय दो। न्याय दो, न्याय दो।